कारण नाथ महाराजेर भारूड छ सज्जनो, ई गोरमाटीर याडीर गिदेर माई संस्कृती छ। काई क्यू? हा। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। हा, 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 हा। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। वा, वा। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। सासू आणि सासरे सनी संगे आवत। हा, हा, हा। घरातली नणंद लई आहे चावट। अरे भाई बोला। हा। हा। म्हसोबा खाऊ दे हिला। दिलो। अरे म्हसोबा खाऊ दे हिला, भवानी बाई रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। वा भाई वा। चाला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। एकटीच राहू दे मला भवानी बाई, रोडगा वाहीन तुला। हमार संस्कृती काई केरीच? हा? एकटीच राहू दे मला भवानी बाई। रोडग्या वाढील तुला। रोडगा वाहीन तुला। हा, हा। रोडगा म्हणजे काई? को हमेन काय मला बाबा? रोडगा। को महाराज? हा? आज केन वता रोडगा हमेन कळरो कोनी। कळरो काय तो ना। हा, महाराज कच मालक मरजारो जे जीव तो। भजने सिद्धांत छ, भजनेर ऊपर विश्लेषण छ। वा। सज्जनो, भजन अतरा सोपा छेनी, महाराज केरो तो। छे, छे। भजन अतरा सोपा छेनी। छे रे महाराज, छे, छे, छे। एती आंग हम जनलक्षा यूट्यूब चॅनलेरे ऊपर हा, हा, हा। कार्यक्रम किदे ते कत माऊली? हा? कांदळा। जना माऊलीन केते आपण। काय के? ए गोरमाटीरी कुळेरे माई सात सोनेरी रांजणे रेगीच। हा, बोल काढेर छ महाराज। काढो आप। काय? हाव, पण येऊन तोय तांडेवाळ्यान तोय दे जाव बिचारे। दे जाव ना। काढन दे जावा। हा। हा। पछ हाय रामावत कुळेरे माई सात रांजण। वो रांजणे काढे से येनुन दोईन छोडो, म झिलकरीन छोड दो। कोनी हम काई मतलब बापू। भजन केरो तो? हा। एकटीच राहू दे मला भवानीबाई, रोडगा वाहीन तुला। गोरमाटी संस्कृतीरे माईती नाथ महाराजेर भारुडेर ऊपर हमारी याडी। हा। गीदेर माईती की। हा। सासू मर जाणू, ससरो मर जाणू। हा। एकलीच घरेम रेणू बाई। वा, वा, वा। नणंद मर जाणू, नणंदोई मर जाणू, देवरेन मसोबा खा जाणू बाई। खा जाणू बाई। ई एकली कुणस? अन जेर कनी एकली छ। एकली छ। वोच कुळेम सात रांजणे सोनेरी छ। छ, छ, छ। वंदुर गीदेम ताकद छ महाराज। वंदुर गीदेम ताकद, वंदुर ढावलाम ताकद, वंदुर वातेम ताकद। अन वंदुनच कचीदा असे महाराज। येदून काई कळत। चाली काई मासी, केवढी जारी छ? बेसो, बेसो। काई? हा। संत पुरावा दिनेकरन एक भजन लेर छ। हा। प्यारे भाइयो, काई के? हा। अनमोल मळी काया, छोडन चले जाया रे। काई कोनी। सर्व जन्मांच्या शेवटी मनुष्य जन्म दिधला से पाठी। वा, वा। या परी उत्तम सृष्टी म्या नाही रचिलो पार्था। भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनेन बोध करतो वेळा को, हा, हा। असो जन्म छेनी, असो जन्म छेनी। छेनी, छेनी रे। छे काई? छेनी। कोण कच? काई? हा? कनी बारा दन दन? असो जन्म? हा, छेनी, तुम्हार मळेवाळ छेनी। असल छेनी, असल छेनी। हा? आहा। किये होती चार एक महाराज छेनी आवलारती। सज्जनो, पण अतराचे जन्मेरे माई हमार दशा कस महाराज सुंदर वात केरो तो। सुंदर वात को महाराज। अरे बडे काबाड कष्ट करतानी एक एक कोडी कोडीती, कोडी कोडीती हाई संसार जोडे जको हमार याडी आणि बाप। बाप। जसे चिमणी आणि चिमणा एक एक काडीती, एक एक काडीती घरटा तयार करच। हा, जु बणाय जको याडी बाप। आ दशान जोड छे महाराज। को टाम खारेस। अतरा कोडी कोडीती कजको संसार जोडे जको याडी बाप। हा, हा। एक एक रुपयाती कजको गोळा करतानी शिक्षण शिकाय जकोणी याडी बाप। याडी बाप। अन वृद्धपणेरे माई हमार ऑफिसर वेगे जकोण छपच्याबर। हा। याडी आणि बापेरे लिए कजको एक आपणे सोबतेरे माई चार पाच थाळी। हा। एक फुटलीशी बिरवा। हा। देखेन आयना। Fair and lovely, purse. जादाई जादा लाख एक रुपया तांगडी। वा, वा। आणि 2-3 लाख रुपया हुंडा। हुंडा। लेन आई जकोण घरे धारकाणी वेगी। वेगी, वेगी। वो कचवा। काई? अब आईन बाबा केरीच नी। अब सुधो आई केलं तोच कचो। आई, हम काळे मातेर घरेम भराई, तम धोळे मातेरी भराई, आई। तुमेन वसरीम लाई, आई, बाटी पाणीर सोई छे। बरोबर छ। हाव नी। गुरुजी मन को तम फुटले टुटले भांडा बर्तनेन कोई पाडिये काई? आ हा हा। पाळे नी बार। कसन पाळे? ओंदू भंगारेवाळ सदा लेनी रे, लटा फुगावाळ सदा लेनी। फुटलो टुटलो भंगारेर सामान, काई उ बकीट, हाव। बटली, जग, जग। स्टीलेर फुटलो टोकणो। वो अलमारी तो गाडीमा दबन फुट जावच महाराज। येन कोई पाड़िये काई, असे फुटले सामान पाड़च काई? मार वायाम दिने जको अलमारी गाडीमाच फुटगी। हाव रे। को गाडीमा दाब नाके, दारू पिलेन छी यार। मिलन गेलो। उज अलमारी लान दिने मन। बरोबर छ तार वात। हा। काई केरे छ? हा। अरे फुटलो टुटलो सामान कोई वठाय नी। वठाय नी। शोरूमेती आई जकोड़ीन गाडीन माई जतन करणो लागच। करणो लागच रे। परघरेती आई जकोड़ बेटी, हा, हा। आपण बोडी करतानी लायरो ऊपर निगा करो। करो। रामावत कुळेर सात पिढीर वात बार बार केतो आरो छु। हा, हा। नित्य नेम प्राणी जो दुर्लभ लक्ष्मी वल्लभ। त्या जवळी। पण हमारी याडी गीदेर माईती की, ध्यान रो काई माऊली। हा। घूंघट में हाथ मत डालो जी। वा, वा, वा। घूंघट में हाथ मत डालो जी। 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 नादान जीवडा चमके जी। ए, हा। शाबास। नादान जीवडा चमके जी। नादान जीवडा चमके जी। नादान जीवडा चमके जी। हो, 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 हो। कारण हा ये छत्रामेरे ऊपर लक्ष्मण। हा। हा, पुंडलिक मोतीराम चव्हाण कैलासवासी उंदुर स्मरणार्थ 101 रुपया सप्रेम दिने। ओ भगवान भोलेनाथ उंदुर आत्मान त्रिकाल सुख शांती द, पुनश्च मनक्या जन्मेन परिधान करे सारू ईश्वर संधी द, अशी ईश्वर चरणा प्रार्थना करूचू आणि मळी भेटरी बद्दल आभार मानूचू। सज्जनो, एक एक वातेरे ऊपर विचार मांडरू छू। काढो, काढो। काढा, काढा, काढा। खूप टाइम आपण, सारी रात चास काढेरो छो। सात रांजणे काढावच उत्तम महाराज, काही साधारण दिकारोच काही। रेनी आज रांजणे। हा? आज मळदावच ना आज। आज रेवाळी छे यो। संत केरे छ, मारे एक पुराव छ, काई को? काई को रे? घूंघट में हाथ मत डालो जी। हा। कना की मामा ई वात? कुछ नहीं मासीन, घुंगटेवाळी। नानी, कना की यो? ईद तम कना बोली, ए मामी, मासी काईतरी लगी। हा, नानी कना बोली को? आबेरी उंदून तो खदान पूछाई मत महाराज। आबेरी उंदून पूछी तो तार बकारास फोळा कचो भाटाती मार। आयेच नी उंदून खदानच। पण हा घुगरी टोपली वाळी याडीन पुछरो छू मा। तम हाई गीत कना वठाई ती तम? हा। नादान जीवडा लाजे जी। ए हा, हा। ए हा, हा। नादान जीवडा चमके जी। हा। नादान जीवडा चमके जी। नादान जीवडा चमके जी। ए घूंघट में हाथ मत डालो जी। ए हा। घूंघट में हाथ मत डालो जी। घूंघट में हाथ मत डालो जी। घूंघट में हाथ मत डालो जी। हो, हो, हा। हाय जीवडा नादान छ। नादान छ मासी, कना चले जाय पतो लागेनी। हाय चार वर्गेती जग विस्तार किदी, चार वर्गेती। कोण? ए याडी उठ चार वर्ग छ। हाव नी, चार। कतराई फुला तो एकी देईनी हो पण। मन पिशाती गरज छेनी। खर वात छ, कोण केणो गरजे दच, दच। दो मासी हमार साम देखन मत, हमार ढोलक्या साम देखन। ओडी, ओडी आखी करो नी रे। हाय इंदूर चार वर्ग छ, चार। हाव। पेलो वर्ग कुणसो रो मा? कनी? याडी कुणसो वर्गेम वेती तम पहिला? पहिला कुणसो वर्ग रे मासी तमारो को? अब काई के मासी, तूच के। चार तखतारो, चार पायेरो, चार तखतारो। चंद्रमुखी बळी भाईरी धाक। ओदन जीवडा लाजू लाख। चार तखतारो, चार पायेरो, चार तखतारो। चार पायेरो। असो पिढिया छोला रे बा। ओ बारा तारा बेटी नाई रे। असो पिढिया छोला रे बा। ओ बारा तारा बेटी नाई। भजने सुरुवात छ। हा। रामावतेर सात पिढीरी सात रांजणी काढेरी छ। काढो, आणि काढो। भजन केरो छु। हा, हा। एकतीन रे घरेर माई एकतीन कतराई सिद्धांत पुरावा करतो राहीन तो भजन। हा, हा, हा। ओज पुरावा उपराय। भजन काई केरो छु माऊली। कने? चार। ए महाराज। पेलो वर्ग चंद्रमुखी होतो, भाईर धाकेम, बापेर धाकेम। रिदी रे रिदी। कदी वाया नाथराम कोनी की। लाखेरो, 1.25 लाखेरो, जीवडा लाजू मरिय। लाजू मरिय। गुरुजी, तमार सामू झिमरी करन गोकेन जावच छोरीन? हाव नी, गोकेन जावच नी महाराज। जावच। उसण झिमरी करावच नी। होटो लावच ना गीत कुणसो बोलच? हा। होटो लावच ना मासी। होटो लावच ना की तम घूंघट में हाथ मत डालो जी। हा। होटो लावच ना। होटो ना धावन जीवडा। हा। चमके जी, ही जीव सेती चमकतो थो, जना चंद्रमुखी वेती तो। या, ई सेती चमक महाराज। ई जीव। हाव नी महाराज। महाराज बी चमको। हा? महाराज तो भगम चमको रे, मार भेनोई छू। ओन देरे तेज कोनी पड़े, हम देना के जा। संत के, हा। हाई चंद्रमुखी र, हा, हा। चंद्रमुखी रे माईती दूसरा वर्ग सूर्यमुखी बणी, हा, हा। जना अग्निमुखी बणी, बणी रे, जना बणी। तपगी, तपगी। जना ज्वालामुखी बणगी, हा, हा, हा। जना सारी देश विश्व गलगी। वाह, वाह। आणि हमारी सात राणे सोनेरी लाभे दिनी कोनी, हे चार वर्ग इंद्रकन दबरेच करतानी, हा। थोर संताची या महिमा। हा। थोर संताची या महिमा। आले। आलाय भवताचे कामा। है का? हा। कारण वो मनक्यान जगायच चार तख्तारो, चार पायेरो पिढिया छोला रे बा। ऊपर तारी बेटी नारायण करिये, वो एकलीन जर जीवत कर लीधे। हा, तो रांजणेच लाभ जाव छे। हा, एक कडवारो भजन लेतानी भजन थामेर छ, जेवण किदे कोणती तम। हा, जेरो जीव तो विये मानो, वोरी सात जीव तो विये मानो। भजन काई को? जेरो जीव तो विये ईमान। वोरी सात पीढ़ी धनवान। सतिया सत मत छोड़, सत चला जाए। आहा। पतेरी बांध गठड़ी। लक्ष्मी तार घर होटो आए। आवच। पण मनक्या नेमेती चाय महाराज, पतेती चाय, जना लक्ष्मी आवच होटो। माटी दारू पिलेन जर गलीम टांगे वलू कीधे तो लक्ष्मी कतेन आय वाळी छ होटो। आये रे। घर चलायेर येंदुरुज हातेम छ न घर दबायेर येंदुरुज हातेम। हा। मन काई देख रोजी खरवात केन काई दबणू न मारा। खरवात छ। म्हणजे हे पीवच न हे पिये निहानो तो अनुभव छ काई? हा, हानूच छ। ये पीवच केन काई मरेर छ काई? अरे महाराज आंगेर काळे पितो तो केन वर बाई मारन कड तोड मेली। आगडी पितो क्या? माटी कमी वेगे जादा पिये लागी बाई रो जमानो। माटी कमी वेगे जादा। का केरो तुझे जिभेप सरस्वती छ। हा? हमार रावत कुळेर वात का आठवण करो छू बार बार? काई बार? आतेरी कोनी या, तम कोनी, तमार बदल कोनी। माझी आता छेज नी। कधीतरी समाजेर संस्कृती घाण वेरीच करन केणो छो। हमार साम छ, हमार साम। गोर गरीबेर बाल बच्चान दही दूध जामण देती ती कोण? हा, धर्मणी याडी। आज भी हमार बापेर बरोबर लोग केते ते, पांडु मामा सरीके पिढीर लोग। हा, केते ते रे। अरे पुत्रा याडीर हातेर बाटी खाल्ले और गरीबी हाटगी। हाटगी, हाटगी, हाटगी। काई? हाव नी। पुत्रा याडीर हातेर बाटी खाल्ले। लोक बारी लागगच महाराज बाटीच खायन। पुतळा याडी। अबेर याडीर बाटी खायन तो लोक घुसरेच। का बाटी देली रे, शिळी दच। कारण कुछ जिभेप सरस्वती छे, हातेर माई तमार लक्ष्मी छो। तमार हातेम लक्ष्मी छे याडी। एक तांडेर बाल बच्चान दही दूध जामण, गरीबेर घर चुलो चक छेनी हाई देखती ती। हा। ओन याडी कच याडी। ओन याडी कच। याडी अतरा सोपा छ काई शब्द महाराज को, उत्तम महाराज? हा, छेनी महाराज अतरा सोपा याडी शब्द केवढो अतरा सोपा छेज नी। याडी केरायन घणो कष्ट लागस। आई म्हणजे काय असते गुरुजी? हा, आई म्हणजे लंगडा वासराचा पाया असते। दुधावरची साय असते। आईच्या दुधातले महत्व कोणते? हा। याडी अतरा सोपा छ बोललो। छे, छे मासी, अतरा सोपा छेज नी। तम सवारती दूध, दही, कतेती डायरी परती लाव पण वेटेर सुरू करो। याडीच बन जाव छो। काय गो, सळकम गो काय? काय कोनी। कारण संतेर पुराव छ सजनो, हा। एन याडी बनेर छ, आणि एन बाप बनेर छ, हा। आणि आपण समाजेरी सात पिढी रांजणेरी सोनेरी धुंदन काढेर छ। मार बोलतू बोलतू वेळ वेगो छ। सजनो, आंगेर कडवारे माईती म एन लक्ष्मी बनायर प्रयत्न करियू आणि एन ब्रह्म बनायर प्रयत्न करियू। कर, कर। म करियू म्हणजे मार पुराव कोनी। हा। मार घरेर छेनी। छेनी, तार घरेर थोडाई दकानेरी वातेस महाराज। तार घरेर थोडाई वातेस, संतेरी वाते विटी जिटीच। वच किया नी आपण, काय घरती लायवाळा छा काय? आत कम पडगो तो घर महाराजणीनी फोन लगायची तू। हा, हमेन मालम छेनी। पण दितीने एक छल्लार समाळन रेस। धासेन तो वाटत छेचा। केवढीन धास्या काई कर्या, पतोच लागेनी। एवढी ती तो बाई मंडळी बेटीच, एवढी ती माटी मनक्या बेटेच। केवढीन धास्या। हाय से लोक मार छेनी रे, सगळा सण छ। मार कज मत। मार कज मत तू। लोक मारच, हांग वताळी मारच, न का हांगो करन मारच, हातेती वटायन लगावच। लोक काही साधा रे के कोणती महाराज। अन हानू तू दूर जो मत। परत वटाले जाय, बक्को लई नगर जाय, कुण कुठ नाय काई पतो लागेवाळ छे। लोक किया हमेन तार घरेर। महाराजेन लेगेन कत मेली आय। ले जान दिया छळी डोरी मायर पण पसंत कोनी करिये। संत कच, हा। जन्मांचे ते मूळ पाहिलो शोधून दुःखाशी कारण. जन्म घेणे। कारण हाई जन्म दुमार छेनी। छेनी, छेनी। ये जन्मेरे माई मनक्या बनेर प्रयत्न करेर छ। हा। आणि साधू संत ऊच वात के। के, के। काई के? अरे। माणूस बनना मुश्किल होय, साध कासे होय? वा, वा। काई? मनक्यारो देवा बणत रे वन करणी। मनक्यारो देवा बणत रे। मनक्यारो देवा बणत। करेचा? हा। संत दिशा। हा, हा। या या संताच्या महिमा, आली बहुतांच्या कामा। बहुतांच्या कामा। कारण संत दिशा वतान चले गे। चले गे। जेर बदल मा अबे लगस बोलो, सज्जनो, बोलेर माई शब्देर अशब्द वेगे विय। ते वेगी महाराज। हावो मार जीभेर दोष। हा। आचे शब्द विय, साधू संतेर छ, रामराव महाराजेर छ, वा। सेवा जेता भायार छ, करताणी जतन कर्यो, अशी विनंती तमारे पगे कर मेलन अबे पुरता मारे कार्यक्रम थांबूचू। हमारे तड़पतुर अब हे दोई तिन्ही तालुकेरे माईती सुंदर असे कार्यक्रम करेवाळ हमार सीनियर उत्तमजी महाराज नेहमी नेहमी फोनेर ऊपर संपर्क करते राचा। ओ खूप विद्वान छ। उंदुन असो काही आयेनी, एर माईरो भाग छेनी। हा। कोनी? म्हणजे नेहमी एकमेकेर खुशखबर पूछाचा हो। हा, नु छेनी। गांडू डाव रमाने, गांडू डाव रमाने। कानमोडी डाव कोनी? कारण केरोचु सज्जनो, आचे विद्वान लोकुन बला मेलेचो तम, मार पेक्षा वो आचो विद्वान छ, आचे सुंदर विचारेती कार्यक्रम विय, अशी अपेक्षा बाळगूचू। आ सतनामेरे ऊपर अंकुश शिवाजी राठोड, अनिता अंकुश राठोड, परमेश्वर रामराव जाधव, सावित्रा परमेश्वर जाधव, वैष्णवी ॲडव्हर्टायझिंग खंदार, ए हमारे, हा, भाऊ समती 501 रुपया सप्रेम भेट, मळी भेटीबद्दल आभार मानूचू। आणि ओरे साथोसाथ हमेन मळी हुई।